हाँ। अच्छा, राम राम बे सारियां। राम राम। एक आदमी के दो बेटे थे बेबे। बड्डा तो ब्याह दिया अर छोटा कुंवारा था। अर उस पाणी का वार था उनका। हाँ। तो बाबू ने न्यू कह दिया, बेटा, छोटे ते, अर तू ना तेरी भाभी ने लिया, वो अपणे घरां जा रही है, अर यो बड्डा भाई पाणी के उसरे पर जावैगा। हाँ, तो बोला, ठीक है। हाँ, तो छोटा छोरा घाल दिया ससुराड़ में अपनी भाभी ने लेने। जाए पाछे अपनी मौसी ने अरे, पाणी है इसमें? अक मौसी, घाल दे ना मेरी भाभी ने। हाँ। तो मौसी तो तड़तड़ाई बैठी थी, वा तो जांदे नरी छोह में आई, न्यू बोली, कौन घाल दी? छोरी का खोसन ठा के घाल रखे, इतने मार रखे, कती नहीं घालूं। कती नहीं घालूं, हाँ। वो तो बेचारा बालक था, अपना खा के रोटी और आ गया उल्टा। तो उसका बाबू पूछण लग गया, न्यू बोला, अरे ले नहीं तेरी भाभी ने। न्यू बोला, बाबू घाली ए नी, वा तो मेरी मौसी घणी छोह में आ री थी। अच्छा। तो बाबू बोला, ठीक सै, तू भी कर ले काम। हाँ, तो बेबे, बाबू ने तो सांझ नहीं पकड़ी। अच्छा। वो तो नहा धो के और अच्छा बढ़िया कुर्ता धोती बांध के अर सांझ तैयार होके पहुंच गया। और जाके बोला, चौधरण, नमस्ते। नमस्ते। वा बोली, अच्छा, तू आ गया? बोला, हाँ। बोला, तो तू न्यू कर, तू बैठक में बैठ जा, तेरा जाप्ता सांझ ने बांधूंगी। हाँ। तो बुड्ढा ने तो न्यू सोचा, बेरा ना किसा जाप्ता बांधेगी। अच्छा, हाँ, तो सांझ ने उसने तबे बाजरे की खिचड़ी बनाई और वो खिचड़ी में गंठू और वो न्यू जी, जीव नहीं बोल्या करे, हाँ। न्यू हो रे काचे पाके। काचे पाके। और सरका दी घाल के उस चौधरी कानी। चौधरी खिचड़ी कान लखावे, ना उसमें दूध, ना उसमें घी। हाँ। और न्यू बोली, हम जावां हां जीमण, म्हारा न्योता आ रहा है। अते बेबे, वो उसकी छोरी भी उसकी गेल्या और उसका घरबारी पहले जा रहा था ब्याह आळा के। तो उसने सोचा, सारे चले गए, घरां कोई नहीं। वो घरां हांड के देख्या, उसने वा घी की गिलड़ी पागी। उसने वा घी की गिलड़ी ठा के, जाड्यां का टाइम था, ठरज री थी। जड़ा वो खिचड़ी नहीं बनाई थी, उस हारे में धर दी, वा तै गी। और तै पाछे उसने उल्टी छिक्के में धर आया। धर आया। इतना आधा पौन घंटा में आ गए। आए पाछे बेबे, वो चौधरी तो उस खिचड़ी खान लगा हुआ। हाँ। खिचड़ी उसने देख कर, वो खिचड़ी देख के वा बोली, चौधरी, खाया नहीं है तने? बोला, इसा चौधरण, म्हारा नरेश की माँ है ना, असल तो खिचड़ी बनाया नहीं करती। और जब बना दे तो है ना, या न्यू सूखी म्हारे पै कोना खाई जा। म्हारे तो है नी, एक बाण है, एक थाली के ऊपर का ना सात बार गिलड़ी ना घुमा कर एक बार उल्टा कर दिया करें, घी बेशक ना घालियो। हाँ, घी बेशक मत हाँ। हाँ, तो उसने सोचा, या तो के मानी बड़ी बात है। तो कुछ बड़ी बात नहीं। उसने छिक्के में तै वा तार के गिलड़ी, और उन्हें सात बार न्यू वार कर उसने न्यू उल्टी करी तो वो सारा गदड़ दे ही आया था। तैरे आया था। तैरे आया था। और बेबे, लुगाइयां ने घी प्यारा हुआ ए करदा, उसने तो मुश्किल हो गई, सारा थाली में घी आ गया। हाँ, तो बोला, या के यू के खान दिया जावे है? तो वा बोली, डट चौधरी, म्हारे भी एक रिवाज है। गेल चौधरण खाया करे, बोला। हाँ, गेल चौधरण खाया करे। हाँ। हाँ, तो बैठ गई। हाँ, तो वे उसने सोचा, वो चौधरी ने, वो थाली में घी सा एक साइड में करके, और उसकी चलू ही भर के न्यू बोला, चौधरण, पहला तो न्यू बता, तेरी बेटी का थप्पड़ किसने मारा? हाँ, और न्यू कहंदा कहंदा उसने मुंह में ले गया। फिर चौधरी ने भरा उसमें तै एक चलू, न्यू बता, बोली, चौधरी साहब, तेरे छोरे ने इसा थप्पड़ मारा है, ओट्या कोना जावे, न्यू करके वा भी भर गई। उसने सोचा चौधरी ने, पक्की बेशरम है, खाण कोना दे। हाँ, पक्की बेशरम है, खाण ना दे। बोला, सुन, पहले तो तू माड़ी दूर बैठ, और पहले मेरी बात सुन ध्यान से। हाँ, तो वा बैठ गई, वे बीरबानी थी। हाँ। हाँ, तो न्यू बोला, देख चौधरण, बात इसी, असल तो तेरी छोरी का किसी ने मारा नहीं। और जे तेरी छोरी का इब कोई हाथ ला दे और हाथ में थाली ले रहा, तो उसने देखे कच्चे घी न्यू घूंट भर जाएगा। सारा, सारा ने पी गया। सारा घी पी गया। चौधरण तो बैठी बैठी देखा, हाँ, कर क्या बना गया से? कई बार कंजूस आदमी इसा भी होया करे। अक दो में पो अर भूखा ए सोवे। हाँ, सारा देना पड़ जा। सारा देना। ना तो इतना घाल दे तू। और अच्छा बेबे, एक बार की बात है। एक जना है ना, भैंस लेके जावे था, पहले है ना, भैंस लेके कई गामां में तो 2-3 दिन में जाया करते। बच्चा जाया करते। हाँ। हाँ, तो जिसा लेके जान लाग रहा था ना, आ तो कुएं पर लुगाई पाणी भरे थी। अर बेबे, लुगाई अपना ओला पर्दा तो करया ए करे। करया ए करे। आ तो जिसे एक लुगाई ने ना वो पछाण लिया ओले में कै। वा तो ओला करे थी, उसने तो देख्या नहीं, वो लुगाई ने पछाण लिया कि तो म्हारा गाम का है। उसके धोरै आके ने बोली, अरे भाई, तू तो म्हारे गाम का फलाणा है। बोला, हाँ बेबे। बोला, फेर भाई न्यू कर तो, इब तू जाइए ना, चाल घरां रोटी पाणी खा के फेर जाइए। ते अच्छा, दोपहरी सी का टेम हो रहा था, भूख लाग रही थी, उसने सोची आड़े बनेगी बात। आड़े बनेगी बात। ने बोला, ना बेबे, रोटी पाणी खा के जाऊंगा। हाँ, तो लेगी उनके। अर वे उसके बेचारे का ब्योंत था माड़ा ए। माड़ा। उसने जाए पाछा उसने दे दिया गंठा रोटी। हाँ। Our new बोली, अरे, घर के सारे ठीक हैं भाई? हाँ। न्यू बोला, हूँ, ठीक है। फिर न्यू बोली, अरे, ताऊ कान सारे ठीक हैं? हूँ, ठीक है बे। फिर बोली, अरे, काकर कान सारे ठीक हैं? हूँ, ठीक है बे। फिर वो बोली, अरे भाई, मैं कितनी बार की तेरे न्यू पूछण लाग रही, बस सारे ठीक है, तू कुछ बोलता है नहीं, बस तू तो हूँ ठीक, हूँ ठीक कह दे है। हाँ। तो बोला, बेबे, मेरी बात सुन तू। तू इस एक गंठा रोटी में सारे उस गाम का बेरा लेवे है के मेरे पर? एक गंठे रोटी में। वो नहीं जाना था, बुरा बारा भीजेगी कि मैं बता दूंगा, मिलना भी नहीं चाहिए। अच्छा बे, पहला न्यू करा करते। बुरा ना बहुत। बालकां के रिश्ते नहीं करा करते। आ तो बेबे उनके ना मेल मिलाया करते पहले। न्यू देखा करते, लांबा सुथरा बालक छोरा तो लांबी सुथरी छोरी होणी चाहिए। और कोई से छोरे में किमे नक्स है तो छोरी में भी थोड़ा नक्स ढूंढा करते। अक भाई इनकी बनी रहेगी। तब न्यू है ना, एक छोरे ने देखण चले गए। और छोरा भी बड़ा लांबा सुथरा, जमा ठाडा छोरा, गोरा चिट्टा। और उसका हाथ टुंडा बड़ा। हाँ। अर मैं देखण आले आ रहे, उनका तो वे देखते ही भाग गया। और वो है नी, आड़े तौलिया सा गेर रहा। और नहा के लिकड़या, न्यू बाल पूछदा है, न्यू हाँ, उन धोरै जाकर राम राम करके लिकड़ गया। उनके ना नजर पड़ी, न्यू सोचा बाल पूछदा जा है, ठीक है। हाथ कोन देख्या, तो कराया। कराए तब वो बोले, ठीक है, छोरा तो समझ में आ गया, और म्हारी तरफ तो पक्का है, और म्हारी छोरी ने देख आइयो। हाँ, तब वे उनने फिर सलाह मिलाई, चलो बन गई बात, हाथ तो कोन देख्या, चल छोरी ने देख आवां। तो वो छोरी ने देखण चले गए। हाँ, तब छोरी भी देखी, छोरी भी अच्छी लांबी सुथरी। और वा छोरी एक आंख की काणी थी। और उस छोरी ने भी उनके घरक्यां ने न्यू कह दिया, ए बेटी, इस आंख का बेरा ना पाटण दिए किमे कर लिए। हाँ। हाँ, तो वा न्यू चाह देण गई ना, हाँ, तो न्यू मुसुड़ती ही चली गई। उनने सोचा आंख में किमे बड़ गया होगा। हाँ, तो उसकी भी ढकी गई। हाँ, तो वा भी राजी बेबे, छोरी बहुत सुथरी है, बहू बहुत सुथरी है, म्हारे छोरे का तो हाथ तो कोन दिख्या। हाँ। बन गई बात। बन गई बात। बे रिश्ता तय हो गया। तय हो गया। और सारे काम हो गए, रो फेरां का टाइम आ गया। फेरां पर ना वो लुगाई लागी गीत गाने सीखने नहीं दिए। हाँ। तब वो तर्ज बना के गाए, उस छोरे का नाम हरकेश था। तर्ज बना के गान लगे। तू तै लूट लिया हरकेश, तू तै लूट लिया हरकेश। हाँ, वो न्यू लागे गाने। बे वो न्यू देखा, तू क्या मैं लूट्या? या तो तेरा तो हाथ भी टूटा है, छोरी जमा सही है। सही। तू क्या मैं लूट लिया? फिर भी उनने तो तर्ज में गाया, तू तै लूट लिया हरकेश। फिर देख्या, तो फिर न्यू लखाण लग गया, तो बनड़ी का नजर पड़ गई बेबे। उस माड़ा हा, वो आगे ही कर रही थी ना, ओढ़ना हा, उसमें तो उसकी आंख दिखी काणी। उसने जब न्यू देखा, फिर तो आड़े था, वो तौलिया नहीं दे रहा था, वो तौलिया दूर फेंक कर ने बोला, मेरा भी टूंड मूंड देख, मेरा भी मेरा भी टूंड मूंड देख। हाँ, इन्हें देख। हाँ, तू काणी, तो टूंड मूंड।